बैन अवी मार्केट में पेट्रोल की क़ीमत है वह 140 कोन थी अञा भी घटि आहे इलाही। पर हिननि इहो कयो जो जॾहिं भी क़ीमत घटि थी इंटरनेशनल मार्केट में बजाए वो फ़ाइदो माण्हू खे पहुचाइण जे उहे जेके पैसा माण्हू खे मिलणु खपनि उहे टैक्स जी मद में हिननि माण्हुनि खां वरिता ऐं जेका GST जी शरह आहे उनखे वधाए ऐं उहो पैसो माण्हुनि खां वठी पंहिंजे ख़ज़ाने में जमा करायूं। सो मां सम्झां थो त हिन जी जेका अप्रोच आहे उहा ई ग़रीबनि जे ख़िलाफ़ु आहे, हारियुनि जे ख़िलाफ़ु आहे, मज़दूरनि जे ख़िलाफ़ु आहे ऐं इहो ई शायदि सबबु आहे जो हिननि खे हाणे परेशानी बि घणी थिए पई। ज़ाहिर आहे अलाह वटि देरि हूंदो अंधेर कोन हूंदो, हिननि वरी जातियूं कयूं ग़रीब मिस्किन सां। पाणीअ जे करे ज़ाहिर सॼे मुल्क में बि जेका काश्तकारनि वीचारा दऊं पिया कनि, तबाह थी विया आहिनि ऐं हे चवनि था असां लोड शेडिंग ख़तमु कई आहे, पर तव्हां जेकॾहिं प्रैक्टिकली वञी सरज़मीन ते ॾिसंदो त अॼु बि मुल्क जे वॾे हिसे में लोड शेडिंग थिए पई। वॾो सूबो असां नंढनि सूबनि ते सां ज़्यादती थो करे पियो ऐं जेको अकार्ड आहे 91 जो उन ते अमल कोन थो थिए। पाणी जेको जहिड़े तरीक़े सां वहणु खपे उहो कोन थो वहे पियो। पेट्रोल जी क़ीमत इंटरनेशनल लेवल ते कोन थी वधे तॾहिं बि असां वटि वधे थी, जंहिंजे करे ओवरऑल सभिनी शयुनि ते असरु थो पए। हर कंहिं शइ जी क़ीमत माण्हू खे वधि थो मिली वञे, उहा प्राइस वधाइनि था ऐं इन्हनि सभिनी ॻाल्हियुनि जे लाइ मुंहुं ॾियण लाइ हींअर इलेक्शन बि वेझी आहे। इहो त माण्हुनि जो कमु आहे सोचणु त सही सम्झी पंहिंजा नुमाइंदा चूंडनि। गैस माण्हुनि खे जेको आहे सो जेका हितां निकिरे थी उहा असांखे महांगी मिले थी, पंजाब में सस्ती आहे। पाणी जेको आहे उहो जेको आहे पीअण जे लाइ पाणी कोन थो असांखे मिली सघे। लाइट जेको आहे सो 12-12 कलाक लोड शेडिंग आहे। पेट्रोल जेको आहे अवाम में बम रोज़ कराईंदो थो वञे पियो, हर महीने जेको आहे सो पेट्रोल महांगो थींदो वञे थो। 24 कलाक में 18 कलाक लोड शेडिंग हुजे त कहिड़ी कारकर्दगी मूंखे नथी सम्झ में अचे। पेट्रोल जा अघ तव्हां ॾिठा हूंदा त डे बाय डे बम ॻोल्हण जे हवाले सां छिरकाईंदड़ माण्हुनि खे पेट्रोल दुनिया में घटे पियो ऐं हिते असां पाकिस्तान पेट्रोल वधे पियो। मूंखे त का अहिड़ी कारकर्दगी नज़र न आई आहे। पाणी जो बुरान लॻो पियो, तव्हां ॾिठो हूंदो इवन पाणी अच्छा रड़ असां वटि था कनि सिंध में, पंजाब वारा असां वटि पाणी छॾण लाइ तयारु कोन आहिनि ऐं प्लस पंजाब में बि उहा पाणी साॻी खोट लॻी पई आहे। ॾिसो हींअर जेके बि हुकूमतूं गुज़री चुकियूं आहिनि, माना अनक़रीब गुज़रण वारियूं आहिनि, उन्हनि जी कारकर्दगी कंहिंखां लिकल आहे कान। इहो आवाम ते हर वक़्तु हर महीने में इहो जेको बोझ किराए थो बिजली आहे कोन, बिल वधंदा पिया वञनि, इहो मरकज़ी हुकूमत जो इन जे करे माण्हू तमामु घणो मफ़लूज थी चुका आहिनि। बिजली खां पोइ पाणी ऐं हाणे पेट्रोल जो बहरान ऐं महांगाई जो जिन। वफ़ाक़ी हुकूमत जी दावा आहे त हू कारकर्दगी जी बुनियाद ते चूंडूं खटंदा। कहिड़ी कारकर्दगी आहे अवाम फ़ैसिलो पाण करे। कैमरामैन अरसलान अहमद सां गॾु फयाज़ कुरैशी, सिंध टीवी न्यूज़, कराची।